জয় শ্রী রাধে কৃষ্ণ। নমস্কার বন্ধুরা, আমাদের এই চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে সুস্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলে ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। ভগবান শিব বা মহাদেব হিন্দু ধর্মের সবচেয়ে জনপ্রিয় এবং পূজিত দেবতাদের মধ্যে একজন তথা ব্রহ্মা এবং বিষ্ণুর পাশাপাশি ত্রিমূর্তির তিনটি দেবতার মধ্যে একজন। তাকে একটি জটিল চরিত্র হিসাবে বিবেচনা করা হয়ে গিয়ে থাকে, যিনি সুরক্ষা, দানশীলতা এবং মঙ্গলের প্রতিনিধিত্ব করেন। শিবকে হিন্দু ধর্মের সবচেয়ে মহিমান্বিত এবং পরোপকারী দেবতা হিসেবে বিবেচনা করা হয়ে গিয়ে থাকে এবং তাকে ভোলানাথও বলা হয়, যার একটি সোনার হৃদয় রয়েছে এবং ভক্তি ও ভালোবাসার ক্ষুদ্রতম সাথে আশীর্বাদ প্রদান করেন ভোলানাথ। তো বন্ধুরা, আপনারা আগামী সোমবারের দিন যদি এই মহামূল্যবান শিবের তথা ভোলানাথের গুরুত্বপূর্ণ মন্ত্রটি যদি 108 বার জপ করে উঠতে পারেন, অবশ্যই সোমবারের দিনে আপনারা মহাদেবের বিশেষ আশীর্বাদ তথা কৃপা প্রাপ্তি করতে পারবেন। আটকে থাকা প্রত্যেকটি কাজে আপনারা সাফল্য বৃদ্ধি করতে পারবেন, পাশাপাশি আপনাদের উন্নতির শ্রেষ্ঠতম চাবিকাঠিও জীবনে কিন্তু প্রাপ্তি ঘটিয়ে চলতে পারবেন। এই মন্ত্র জপ শুধু জপ করলেই নয়, যেনারা জপ করার জন্য বিশিষ্ট সময়ও যদি না থেকে থাকে, তবে সেক্ষেত্রে 108 বার যদি এই মহামূল্যবান শিবের মন্ত্রটি আপনারা যদি পুরোপুরি শুনে উঠতে পারেন, তাহলেও কিন্তু অবশ্যই আপনারা মহাদেবের বিশেষ আশীর্বাদ প্রাপ্তি করতে পারবেন। তথা এই মন্ত্র জপ 108 বার শোনাকালীন আপনারা বিশেষ কিছু সুসংবাদ সঙ্গে সঙ্গে হাত ফল স্বরূপ পেয়ে উঠতে পারেন। পাশাপাশি এই মন্ত্র জপ যদি আপনারা বন্ধুরা সোমবারের দিন 108 বার পরিপূর্ণতা সহকারে যদি জপ করতে পারেন, বন্ধুরা অবশ্যই মহাদেব আপনাদের বিশেষ কিছু সুসংবাদ জপ করাকালীন কিন্তু প্রাপ্তি আপনাদের ক্ষেত্রে ঘটতে পারে, তথা আপনাদের উপর কিন্তু বর্ষাতে পারে শুভ দৃষ্টি। তো চলুন বন্ধুরা, প্রথমেই আমরা জেনে নেব এই মন্ত্র জপের কিছু নিয়মাবলী। এই শিবের মন্ত্রটি জপ করার পূর্বে আগে আপনারা স্নান করে পরনে পরিষ্কার কাপড় বা পোশাক পরার প্রয়াস করবেন, সাথে হাতে রুদ্রাক্ষের মালা ধারণ করবেন, তথা সামনে যেখানে মন্ত্র জপ করবেন সেখানে সামনে শিবলিঙ্গ রাখবেন, সাথে করে শিবলিঙ্গতে ধুত্রা ফুল কিংবা তার সঙ্গে আপনারা যদি বেল পত্র এবং দুর্বা সন্নিহিত শিবের শিবলিঙ্গে দেবেন, পাশাপাশি পুষ্প দিয়ে বরণ করবেন। সাথে সাথে আপনারা একটা লাল রঙের আসনে বসার প্রয়াস করবেন। তো চলুন বন্ধুরা, আপনাদের গুরুত্বপূর্ণ মূল্যবান সময়ের কথা মাথায় রেখে বিবেচনা করে আর অতি বিলম্ব না করে সেই গুরুত্বপূর্ণ মহামূল্যবান শিবের মন্ত্রটি জেনে নেওয়া যাক। ওম তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্নো রুদ্র প্রচোদয়াৎ মহাদেবায় ধীমহি। ওম তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্নো রুদ্র প্রচোদয়াৎ মহাদেবায় ধীমহি। ওম তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্নো রুদ্র প্রচোদয়াৎ মহাদেবায় ধীমহি। ওম তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্নো রুদ্র প্রচোদয়াৎ মহাদেবায় ধীমহি। ওম তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্নো রুদ্র প্রচোদয়াৎ মহাদেবায় ধীমহি। ওম তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্নো রুদ্র প্রচোদয়াৎ মহাদেবায় ধীমহি। ওম তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্নো রুদ্র প্রচোদয়াৎ মহাদেবায় ধীমহি। ওম তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্নো রুদ্র প্রচোদয়াৎ মহাদেবায় ধীমহি।
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि।
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि।
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् महादेवाय धीमहि।